संगवारी हो, आज हमन जानबो गंगा अमली के बारे में। गंगा अमली ला हिंदी म जंगल जलेबी कथे। ये गंगा अमली के अब्बड़ गुण हवे। का संगी हो, तुमन एकर बारे में जानथव? चलो आज एकर बारे में जानथन। एकर उपयोग कई रूप म करे जाथे। सबसे पहली खाद्य पदार्थ के रूप म उपयोग करे जाथे। जैसे एकर बीज के फली में एक मीठा अउ खट्टा गूदा होथे, जेला मेक्सिको और भारत में विभिन्न मांस व्यंजनों के साथ कच्चा खाए जाथे अउ शक्कर अउ पानी के साथ पिए के रूप म उपयोग करे जाथे। ए गंगा अमली ला खाए के अब्बड़ अकन फायदा हे। ए रोगाणुरोधक के रूप में काम करथे, त्वचा ला गोरा करथे, बाल ला झरे ला बचाथे, वजन कम करे में सहायक हे, गर्भवती महिला मन बर घलोक अच्छा हे। पीलिया, मलेरिया बुखार ला ठीक करथे, रक्त संचलन ला नियंत्रण करथे, ब्लड शुगर ला स्तर अउ प्रतिरक्षा प्रणाली ला नियंत्रित करथे। तो संगवारी, ये वीडियो अच्छा लगिस होही त चैनल ला लाइक कर दहू, सब्सक्राइब कर दहू अउ बेल घंटी ला घलोक दबा दहू।